नया नया भडकोची, आचो वागन चलो जो महाराज। हा, आणि वो महाराज सट्टान फोन करन पूछरो, ई बाई कसे छ? ई सावित्राबाईर जोड जारो छू, येती कू वचन बोलू के पूछून तो याय बसे चार महाराज। हा, नी, काई गाडी होटो फेरी देतो, देखो महाराज जोडी जा। गाडा होटो फेरी देतो। सावित्राबाई लई देती भजन कर। हा, नी, इतिहास आहे ती। देवी मोठ काय, देव मोठो करन भजन करणू कर। हा। आणि अजी केवळ त्याची बंजारो भजन करू के। वा, वा, वा। काई काई भजन करे ती सारी रात, तो भजनच गुलाम तुम। मोठी मोठो, मोठी मोठो के तो सत्यानाश करे तो महाराष्ट्र सारी। 22 वर्ष हुडी यात्रा वे। बाई मोठ भिया मोठ, बाई मोठ भिया मोठ करन पालन डगरे हंडे माथे पर। समाजन काई के? समाजन काई दे? मार बंजारा समाजन काई के? तू कोण छी? कत्ती आयो छी? तू कोण छी? कटेती आयो छी? काई भी बण। एक इंसान बण। एक इंसान बण। लातीती छज्जा पर चढ। इंसान बण। काई भी बण। हा। एक इंसान, एक मानव बण। पहिले तू सदर, लाती दुनिया सदर। पहिला तू गावण्या सदर, जेर पछे बेटे जो पब्लिक सदर। पब्लिक सदर। तूच बिगड़ गो तो एकाई सदरी। परेशान से टोपी घाले बेटे जो मार नाना हो। कि महाराज बोलो काई, हमने काई कळो के? अरे के गो? के गो? वाघेर खालडो पहिला आयो। आओ। काई याडी पहिला आई, हा। काई वाघे पर पहिला बेटी। वा, वा। ई सारी इतिहास सावित्राबाई वाच मेली। हा नी, पूछ रे। सणी सणाई भाजीला कोथंबीर केन वेचे वाचो, वेचे वाळा काव। हा। कोणस पाकती आयची, वो पाकती सण पूछू। हा। आणि मारू चू कम, घिसू तू ज्यादा। त्या भजन कच बाबा। वा। बड़े बड़ाई न करे, बड़े बोले ना बोल। वा, वा। बड़े बड़ाई न करे, बड़े बोले ना बोल। शाबाश। डायमंड हीरा कब कहे लाखों मेरा मोल। हा। हीरा को कोणती मारा बड़ी कीमत छ के। हा। सोनो को कोणती मारा 52,000 रेट छ के। हा। गुरु को कोणती मागन अतरा ज्ञान छ के। अरे सावकार को कोणती मागन अतरा पिसा छ के। पण तू मग कशेन मोठे केले रे चा? 3-3 रुपया झिगला पेरले कशेन उचकल रे चा? काम क्रोध मद मस्तकी जब लगे मन में खान। काम क्रोध मद मस्तकी जब लगे मन में खान। हा। कहा पंडित कहा मूर्ख दोनों एक ही समान। हा। तू ही मोटो छे, बाई भी मोट छे। वा। दोई सरी समान छ। एकी समान छ। बाई भी मोट छे, भिया ही मोटो छे। हा। जमणो हात छ ना डाव हात छ। वा। भिया छ ना बाई छ। वा। बाई छ तो भिया छ। हा। स्त्रीलिंग। पुरुषलिंग। पुरुषलिंग। हा। नपुंसकलिंग। तो कती लागे? नपुंसकलिंग छक्कान कच। हा। तू केवढी लागो का, बाई भी लागो का, भिया भी लागो का। दोन स्त्रीलिंग कच। हा। बाई स्त्रीलिंग कच तो पुरुषलिंग कच। वा, वा, वा। ए दी जन्मेन मानव जन्म लेतानी धरती पर परमा भगवंता। हा। सृष्टी कीदो छ। वा, वा, वा। स्वयं मनु। हा। ये भागेती। हा। शतरूपा। ये भागेती। अर्धांगिनी नारी रूप तायो। वा। परमेश्वर सृष्टी घणा बड़ी गणु कीदो, सदरो कोनी महाराज। हा। जरा शिव भगवान क्यो। हा। सृष्टी निर्माण वेरी चार बेटा जणो। वा, वा। सृष्टी घणा बड़ी हुई कोनी। कोनी। 14 मानुष पुत्र जन्म दिलो। अंदुती भी हुई कोनी। अंदुती भी हुई कोनी। हा। काई करे रो? काई करे रो? गोरे पडगो तो ब्रह्मा। वा, वा। जरा शिव शंकर को तो। अर्धांगिनी रूप तायो तो। ले। स्वयं मनु शतरूपा तू जन्म दा। आधो भाग नर, आधो भाग न्यारी रो रूप बतायो तो शिव शंकर। होते ती चालिये। जना एवढी शतरूपा। हा। स्वयं मनु, हा। ये भागेती शतरूपा। शतरूपा। एवढी बाई, एवढी भिया। हा। जन्म लीधे। जना पुत्र दोयरो वाया लगाए। वा, वा, वा। जना मधून दी बेटा, तीन बेटी जन्मेन आये। हा। होते ती घडा पाद प्रियव्रत। हा। देहूती आहूती प्रसूती। वा। तीन छोरी। हा। तीन छोरा। शाबाश। जना ती आपण आपण घडामोडी हुईच बाईर भिया। घडामोडी होते ती चालू हुईच। पूछो तो एकडी ती पूछ। काई भी लगाड मारी एकडी ती बजा न लगाड तो मार कानेन कंकरा लगाड। आणि बाल्या हळू कुदून झाड झाड फंट्या मंट्या मत कूद तू। पुराण लगाडायची। बाई लागा जो। देवी पुराण लगाडायची। हा। मूळस्थल लगाडायची। वा। गोरमाटी पुराण लगाडायची। शाबाश। काशीखंड लगाडायची। हा। नवनाथ लगाडायची। कुणसो पुराण लगाडायची, रामायण लगाडायची, शाबाश। महाभारत लगाडायची, हा। नरनारी लगाडायची, वा। बाई मोठ भिया मोठ, हा। काई लगाडायची, एकल लाईन। हा। सेवाभायार जय, हा। म न मरणू। वा। मर्यामार जय, तू न मरणू। हनु भजन चाले। नरनारी भजन चाले। हनु भजन चाले सारे। एक लाईन येती। हा। कळे वाळो का करो भजन। हा। भजन लई येती चाले। वा। अब लगाडू छे भजन। हा। तार बाई मोठ भिया मोठ चला तू। हा। एक शब्द भी तोर भांडी चुकी ना दुसरे रवला देवे जाणू। इतिहासाती लढ। खाली पुराण इतिहासाती लढ। पुराणाती लढ। असो तसो वाईट शब्द, भाषा शब्द सावित्राबाई कतरा बाई युट्यूब डगर की भांडी कोणती। हा। पण लई येती भजन बोलू। वा, वा, वा। नाती पोतेरो वाया वेगोचा, दादी दादा को। हा। नाती पोतेरो वाया वेगो रे भिया, दादी दादा कुंवारे बेटे छ। वा रे वा वा। पितो पियाळो कुंवारो। कुंवारो छ। कडे लगन कुंवारो। कुंवारे। बेटे छ पण सट्टा कुंवारे छ। हा। खाली बारक्या बारक्या नाती पोतेरो वाया। वाया वेगो छ, कुंवारे छ। तम कुंवारे कसेन छो? हा। का तमने छोरी मळी का? हा। तमने जात मुक्या मळे का कोई? वा, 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 वा। छोरी देने कोनी काई तमने? हा। कुंवारे का रेगे? का रेगे? नाती पोतेरो तम का वाया कीदे? वा, वा, वा। हा, बरोबर छ। नाती पोतेरो बामणेन कच वट्ट नंबेनी कच। हा। बामणेन नंबेनी कच, चावल, गहू, मऊ से सोरलेन डगर जास। हाव नी। तम बगर बामणेर वाया करे छो। हाव। बगर बामणेर साकी केरा और महाराजेर वासावण बामणेन मत बोलाव। मत बोलाव। अंत्यक्रिया चालो रामराव महाराजेर पौरागडेर माई। वा, वा, वा। चिंचवडीती बामण आया छ। कर्नाटकी। फोटो मेलते रे ती आपण भीक्या भी आवती। हाव। हम शुभमंगलम सावधान करला, तू कशे तारो काही गावचं निकळ केरी। हाव। बामणेरोच किदो नी, मोटो। तालुका चिंचोळी, आयनाळी गामेती बामण आये। वा, वा, वा। अंत्यक्रिया काही चालो छो तर पौरागडे रामराव महाराजेर। हा। अंतिम संस्कार चालो जना। हा। आयनाळीती बामण आये। वा। बस बगर बामणेर करले रे ती तू। वो बलायवाळा वेंडे। हा। काही ओर आत्मान शांत देन मंत्र पटाशीवाळा वेंडो। वा। काही आपण भिक्या भी आवे। बंजारा समाजेर मोटो गुरु, धर्मगुरु रामराव महाराज। रामराव महाराज ओन टीको लगाय। टीको लगाडो। काही महाराज वेंडो को तो टीको देते। ऊज बामण, बामणेर कोर। ओज बामणेर। बामणेर जातेरो। रामराव महाराज टीको दिनो। हा। आणि ओर अंतिम संस्कार काही वेगो, अंतिम कार्यक्रम लास्ट माई बंबईती लाये। हा। जना ऊज होम हवन होता। वा, वा, वा। काई साकी कोचो। गोरमाटी समाजेम एक आता बेगी छे गो बामणेर एक मालम छे। बामण कोणच? हा। बामण वडत्याच। वडत्याच। ओर एक आतरच आपण जाते। वडत्यार बोडी छु। वा। बामण को बडी छु आणि बराबर बता जाऊ। हा, चालेल, सार रात पुराण चालेल, इतिहास चालेल, इतिहास। पण बामण नाही तर हमार वडत्या बाजन मंत्र होम हवन घालून ताळी बांधस। हाव नी। गळेर बाई। वा। वो बामण वडत्याच। बामण को तो केन समज रोज को। हा। काय वडत्यानं मत आहे लोक काय को? काही काही पूछेच सावित्रान पूछलं पण डिटेल के जा, लढेवाळा का भांडेवाळा का? हा, इतिहास येती आहे। काय कोणस इतिहास केवढी पाकती आहे, केवढी पाकती के जाऊ। अभ्यास कर मेली सुबा बाई छी, पोती वाच मेली सुबा लडसड बाई का? पोती रोज वाच मेली छी बाई। आणि घडदुले। काय जसे पोती का येरा वर पाडान वेचेवाळा का? आणि घडदुले द्यायचे नाव खवन रे जरा। हा। ये दोन नो कतोच 2004-5 वर्ष आहे। हा। काल काय परमेतन फोन केलेस मला महाराष्ट्राती। हाव नी। बाई कलागो हळदा नीलेर जोडी बोल मेरी ची, नाती पोतेरो वाया वेगोच, दादी दादा कुंवारे बेटे ची, काई वाच कलागो। वा, वा। ई काई धरती आकाश पर आवच काय? वा। ई काई 18 पुराण युगे पर आवच काय? वा, वा। ओ महाराज, तम पोती काढा वाचन देखो नी। देखो नी, देखो। हा, पुछाटे। काई गामेती खरदी रही चुकी थी दुकान रंगडी थी। पुछाटे मोंजा को पोती काढे को तो मळचू। हा, वा। नाती पोतेरो। महाराज। हा। कुं तो समजावू। वा, वा, वा। ये भिक्या ना, मु तो समजाऊ। वा। मु केरो कचू, काई बी करो पण एक बाई मनक्यान भेळो मार जोड़ी। बाई मनक्यान भेळो मार जोड़ी। काई बी करो पण महाराज बाई मनकी नीला तोय भेळो, भारती तोय भेळो, सावित्रा तोय भेळो। हा। पण बाई भेळो। भेळो। वो बाई बराबर किमी चाल जातो तारो। हाव नी। वेच लेतो न वग जातीन मुंडा मुंडा डगर जातो। वा। ई तो बेळवडी मल्लामा छ। हा, कित्तूर राणी छे ना। ई तो झांसी राणी छे। हातेम लीधी सोटा तो कत्ते भडकाचा को आपण। ते सारू भजन कचा। हाव नी। वडत्या। वडत्या। कते ती आये? जळगाव कत्ती आये? राठोड कते ती आये? हाव। चव्हाण कते ती आये? हाव। पवार कते ती आये? वा। आणि आपण वडत्या बामण काकी। से फोडे की जाजो, कुणसे वाटे ती आजो, वाटेन आजो। डिटेल कुछ तो। हाव नी। साऊ बामणेरो बेटा। वा। परशुराम येतो। हाव नी। भिया। वा। परशुराम काई करतो तो? हा। साला उसली, बाकी उसली करेन जातो तो। बाकी उसली जना, बाकी ले मेले गोरमाटी। बाकी उसली करेन जातो तो। हा। ओते ती निकळो, मुक्ती ती कतो रामपुरे पर्यंत जावा। जावा। जातू आतू, जातू आतू। हा। हासकी नामे छोरी पर नजर पड़गी वो। आंकी फड़गी। हासकी नामे छोरी पर नजर पड़गी। वा। न जातू आतू, जातू आतू। मला देखतो रे छोरी न। मला भेट वेगी। मुजरो मोरो मुलाकात वेगी। वेगी। दने ती दन, दने ती दन बीतन जा रे। ठीकच मुलाकात वेगी। ठीकच मुजरो मुलाकात वेगी। हा। जना हासकी नामे छोरी गर्भवती वेगी। काई न वेरो वेगो। आसाती वेगी। वेगी। आसाती वेगी ना चिंता पड़गी लोकू। कळकळ वेगी। कुंवार छोरी छ कलागो हासकी नामे पवारे छोरी। हा। पवारे छोरी कुंवार छ कलागो। हनू कु लागो बटो। हनू कु बटो लागो, काई करिया। काई बात वेगी। केन बडे झाडे तीन दन नशा बेटो। वा। बडे झाडे तीन दन नशा नशा बेटो। वा। मा बापेन कूचू तो मन मार नाकच केन हासकी नामे छोरी दाब लीधी। हा। अजमेर खेतेर माई छोरा जलम लेलदो। लेलदो। अजमेर खेतेम छोरा जलम लेलदो। हा नी। तीन दन नशा पीदे बडे झाडे। वा। चव्हाणेन के। उंदार चव्हाणे। के। नशा देखो बा, काई तो फरक पड़गी चव्हाण। तम भेळलो। छोरा तो जलम लेलदो तो तम भेळलो छो काई? हा, चव्हाण मानो कोनी, भेळली तो कोनी। भेळला नी कलागो। हा। पवार तू भेळे छी काई? भेळू नी बापू। म भेळू नी कलागो। हा। राठोड। राठोड तू भेळे छी काई? ए, म भेळू नी। ए, म भेळू नी। माका डगलायचं, म भेळू नी। कोई बोलेन तयार छे। कोई भेळी दे कोनी। तीन दन नशा बेटो, कोई भेळेन तयार छेनी। कूं करिया, ये छोरान कत लगाड़िया। साणी साणी टोपी वाळ विचार कीदे। कत लगाड़िया कलागो। वा। वो टेमे पर कोई बोले कोनी। हा। बोला झाड़े कागला काऊ, काऊ, काऊ करन बोलो। एकल्यान कुर काढिया ये। अतरा केरे चाहतो ना राठोड बोले, ना पवार बोले, ना चव्हाण बोले। कोई भेळी दे। लास्ट माई ई बोलोच कलागो। हा। कागला माई भेळला कागला। कागलान भेळे। कागलान भाई थे। छो गोत चव्हाण। हा। 12 गोत पवार। वा। 13 14 27। पाडा बुक्या। सात गोत चिन्ना राठोड। वा। 80 भरताणी। हा। 52 पाडा। वे। 80 भरताणी आणि 52 पाडा वे। 52 की। बरोबर, वडत्या के नाम पाडे। वा। वडत्या के नाम पाडे। हा। वडत्या के नाम पाडे, पण वो वडत्या कुण के? वा, वा, वा। बामण के। बामण के। परशुरामेरो बेटा। हा। जन्मेन आयच करन के। वा। वो नाम बामण कच वडत्या। बामण कच। बामण कच। हा नी। जना वन काई कीदे? शाबाश। जाधव बेताणी 52 पाडा वडत्या के ओरो नाम रखाड़े नाम। अरे। ए, कलागो तम कतरा छो जतरा ये 52 पाडा ये छोरी देणो। देणो, लेणो। ये छोरी लेणो। तम लेणो। के नशा करन उठन डिग्री आय। हा। पण भिकू महाराज। वा। पहिला नायकी वेती मिसळा होते। हाव नी। राठोड कसेन खोस लिदो वो खबर केणु तू मन। शाबाश। अब आयची नी तू भजने मार लागला। हाव। पहिला फर्स्ट नायकी मिसळा होते वेती। हाव। उ राठोड का खोस लिदो बुक्या? वा, वा, वा। कसे सारू खोसो? कसे सारू खोसो? ये सारू भजन कच। नाती पोतेरो। ए बाबा, नाती पोत कुण छ? कुण छ? नानी दादा कुण छ? हा। ये कुंवारे का रेगे? वा। इंदुर वाया का वेगो? सारी रात बाल बच्चा काई काई वे? सारी रात भजन चालेवाळो छ नाना। ए, अच्छा। हा। पोत कतरा वेते? वा, वा। इंदुर। हा। कतरा पोत जन्मेन आय? हा नी। आणि ये पोत तू छोरी केर केर घरती लाय? शाबाश। तू कनी कान म भात गिरणी कूचू। हा नी। तू कनी कान म कूचू। म कूचू। हालो भजन बोलेवाळा का सावित्रा बाई? हा। फरागी माई मर्यामा तो केनी जापते वाळा। हा। सांभळ। लंड इतिहासाची लड, पुराणाची लड। पहिला वाघेर खाडो कुण घालो? हा। देवी कुण केराई? हे। याडी कुण केराई? जबजबन मतलब खुल्ला कर। काई 85 ती क्वेश्चन घालो तर आपण फतू महाराज। वा। आज पांगरा तांडे। हा। पांगरा माई 85 ती क्वेश्चन घालो तो। शाबाश। एक क्वेश्चन बी बाकी रकाडी कोणती। वय 20 मिनिटेर माई। 20 मिनिट। हा। तो कोकणार मेनाले जाऊ काय। शिव पार्वता एकदम हा, बेसगे। जंगलेम जारे। डाव घाले। जातानी पगडीरो डाव घाल दिने। पगडीरो घाले। तो या मसामी बेसगे। हा। आणि एक कंडिशन रकाडे महाराज। शरत काय रकाडे? काय रकाडे? काय? पार्वता। हा। आटा ते घाल रे। घाले चा। पण कुण हार जातो कपडा काढून लगे। हा, शरत घाले। आटा घाल रे का, कुण हार जातो। हार जाते आटार माई, पगडी आटार माई जको कपडा काढून लगे वे जाणो। कपडा काढून मुंगळे वे जाणो। पहिला आटा घाले। घालो। पार्वता हारगी। हारगी। शिव भगवान क्यो? कळकळ कीदो। ये जंगलेर माई केला को बाई मनक्यान काही लगी करू, जा छोड केला। हा, मोटो माणूस कीदो। छोड दिनो शंकर। वा। दुसरो आटा घाले। हा। शंकर हारगो। हारगो। ई हटी नी मानी कोई। बाई किसेन मानेवाळ? ईरी तो काशी। नी तो दासी। नहीं तो पिसासी। हा। ई वात? ई वात छ सासी। वात छ सासी। हा नी। ई हटी नी बाई मनक्या? माने नी। एकन छ 36 नखरा। हा वा। तमा कन कतरा छ याडी? हो। आपण कन छ 36 नखरा। हा, नखराळी। 36 म तीन नखरा दकाळी चालतं म्हणून लुंगी डॅश मारले होतं। हा नी। कोण कोण दकाळीचा? वा, वा। शक्ती, सहना, सहना, सौंदर्य। सौंदर्य। वा। 36 म तीन नखरा दकाळीचा तो? हा। लुंगी dash, lungi dash, lungi dash मार रे छो। वा, वा। अजी बाकी दकाळी तो कत कुदो छो ऊपर आकाश। भुंगळे नाचते काय बा कपडा काढायला? शक्ती बी। हा, माकन। सहने बी। माकन। सौंदर्य बी माकन। सौंदर्य रूप सुंदर। माकन। ताकत काय छे? काय छे? हा, झडगे दी जातो, मुंडो ठालो। काय केती मला? हा। ते जरूर। हा। दोई आटा घाल दिने। हा वा। दुसरा पाळी मा शिवशंकर हारगो। हारगो। तू केला को कुण हारगो, कपडा काढणू कोची। वा। काढ तार कपडा। काढ। काढ तार कपडा। कपडा काढ। काढाली ती कपडा। हातेम झल्ली दी। जिथे ती छोडी कोनी बाई। शाबाश। कपडा काढला, घाल दिनी पोटली। हा वा। तू केरोच। वा। पार्वती। पार्वता। कपडा काढरीची हावा। हाव नी। पण ये कपडा जतन सेफ्टी काढे रोक लागो। हाव नी। यात्रा को बी डंक लागे छे। हा। डंक न लागलो के जतना को। वा, वा। बांधी दी पोटली। लीधी। निकळी। निकळी। छोडी आई वा। हा। काही पालो लेन बुरई। हा। हैदराबाद जिल्हा टपकाना खुल्ला आहे। काही हलातो हिंडो साडी काही न्यूज। काही काही करेवाळो छी। हा, बुरे ना आवडत। मागे मारून खांडो लागलो छी। हा वा। तर वाक्य पतोय। शाबाश। पार्वता की। चाले। हा। बाई कपडा काढन निकळी। निकळी। शंकर भगवान जंगले मारे को। हा। लगो डगरो हिंडे लागो। हा। जना वो टेमे पर भगवंता। वो। कपडा डंक मत लागोस। केवस? अब काई करे बेन पार्वता विचार करे मेलदे कामे मग्न वेगी। वा, वा। कामे मग्न वेगी। हा। आणि आय जो आय दान कशो उत्तर। हा। कपडावर कचोटीन कतर नाको। कतर नाको। कचोटीन कतर फाड नाको शिवशंकरे। वा, वा। अब काई करू? काई करू? अब कचोटी कतर नाकोच, काई करू? हा। मग तो मार कपडा फाडे मत डंक मत लागे दको तो। गोरे बेटी आलीच। दर्जी छे, शिलावणी छे, मशीन छे, सुई छे, दोरा छे। करू तो काई करू? तो काई करू? गोरे बेटीचं। साधु आयो रे फेरी घाला। ए वाह। शशिकला निकम बराडे, हा। सरपंच, महिला मंडल अध्यक्ष जळकोट, 21 रुपया 100 रुपया भेट देणार। चालू भजन, धन्यवाद, भजन सुरुवात। साधु आयो फेरी। ये आयो घालतो, घालतो। सांभळे मात्र सज्जनो। हा बा। साधु आयो। वा। भिक्षा देही। भिक्षा देही। भिक्षा देही। हा। हाक मारो। हाक मारो। मारवता गोर पड मेलो। गोरेम छ। उंदर कतर मेलो। वा, वा। अब काई करू? हा, वा। शिव शंकरेर काई कू, भोलेनाथ। काई कू? परेशान रहा। हाक मारो। भिक्षा देही के हाक मारो। गडबडाटी उठी। कशे देवी? बापू महाराज। वा। सांभळी कोनी के लागो। हा। घणो मोटो घोर पडगो छ। वा। ए बाई, दीवड़ा दीवड़ा हाक मारो छु के लागो। हा। तू धर्म देर तो ता। हा। ई काळ मा के लागो, सलाम देर तो, सलाम। हा। ए बापू, ए बापू। ए ऋषी मुनी, हा। हा। पश्चिम मार्गे डोंगर छु। वा, वा, वा। ए बापू। क्या बोल रहे थे तुम? ए, यूट्यूब पे ए बापू, ये तो बेसो। बेसो, बेसो, हा, बेसो। काई के भाई? एवढी यूट्यूब चालू रे बापू, तुम्हारा हनु हनु चालू करो, सब सारी देश देखो। बेस, बेस। जना कचू। वा, वा, वा। बापू, ए। मार पति कचोटी खतरनाक है। हा, वा। मार पति देवे। कचोटी खतरनाक। कचोटी खतरनाक है। परेशान छूं म। काई काई करणो परेशान छूं। हा। काय दादा? जना रसा मुनी जना ऋषी मुनी केरो छ। वा, वा। एक राते सारू मार तांडरी पडूं कस। वा। तो तार कचोटी नया कर जाऊं छूं। कपडा सीर जाऊं छूं। कोनी केची? वा। तो सराप दे दे कर जाऊं। वा, वा, वा। जना वो तांडरी काई एक राते सारू वो साधुर बणेवाळ छ। हा। काई शिव शंकर कचोटी काई सिडायवाळ छ। हा। काई वर फाटली रगाडेवाळ छ। वा। ओ टेमे पर गिरणी छेनी। ओ टेमे पर मिशन दर्जी छेनी। छे। कचोटी काई सिडाव छ, काई, हा, साधु महाराज एक राते सारू तांडरी बणेवाळ छ। पण प्रश्न काई छ? ये काई बात छ? वा। साधु महाराज कोच। साधु महाराज कोच, एक राते सारू एकदम मार तांडरी बण तू। हा। तार धणी कचोटी सीर नाकू छूं केरो। हा। नया करू छूं केरो। वा। पार्वता काई तांडरी बणेवाळ छ। वा। आ काई कचोटी सिडायवाळ छ। काई पति धर्म काई निभायवाळ छ। पति धर्म निभायवाळ छ, काई वर तांडरी बणेवाळ छ। हा। दूसरा प्रश्न। वा। अजी काई बोलगोस महाराज? शाबास। काई बोल, गळोस कोणती वरो, काई तू? अजी काई बोलगोस महाराज? वा। हा। कुठचा बंजारा बोलगोस? कुठचा बोलो? हा। बंजारा कुठचा बंजारा छा आपण? शाबास। 16 बंजारा छा। हा वा। कतरा बंजारा? 16 बंजारा। 16 बंजारा। वा। ढाडी बंजारा, वा। भाट बंजारा, सन्नार बंजारा, गोर बंजारा, ढाल्या बंजारा। ढाल्या बंजारा, वा। बागोरा बंजारा, ढाडी बंजारा। 16 बंजारा छा। हा। एकच बंजारा का? वा। जना भजन कच। शाबास। जना भजन कच, गव्हर्नमेंटरो कतेती लागत। हा। जमीन आसमान, शाबास। चांद सूरज, हा। पवन पाणी, मेघ मेळा, मनक्या जन्मेरो धज। धजेर कौर धज, कौर धजेर कौर पाळ, कौर पाळेर अभिचंद, अभिचंदेर भगत, भगतेर जगत, जगतेर सरी सूरज, सरी सूरजेर संदल, संदलेरो कश्यपा, कश्यपारो सूर्य, सूर्यारो करण, करणे तीडा। तीडा? हा। छेडा। छेडा। तीडार कोर कोर। छेडा। छेडार गोरमाटी। वा। नातड़ जोगड़ खिंबड़ मोटा मोला मदन। मदन। नातड़ेर वाकरी जोगड़ेर जोगी मोटर संगलगिरी मदनेर मारवाड़ी मोलार गोरमाटी। ए। राम रहीमेर गोरमाटी छा। हा। शिव पार्वतीर गोरमाटी छा। हा। हाबल काबलेर गोरमाटी छा। हा। काई मारी सुगरी गोरमाटी छा। कुणसे छा? कुणसे गोरमाटी छा? वा। भजनेन आयचो तम गावण्या कतरा वर्षेती बोलरे छो, बोलो। आजो केवढीती आयची आजो? कुणस पाटीती आयची या? तीन फरजी खपकाव। कुणसा बंजारा छा आपण? हा। माली सुगरी गोरमाटी। हा। राम रहीमेर गोरमाटी। वा। शिव पार्वतार गोरमाटी। हा। हाबल काबलेर गोरमाटी। काई मोटा मोलार गोरमाटी। काई मोहनेर गोरमाटी। हा। आज। जेर सारू कच बाबा, हा। आपणो बंजारा समाज इतिहास घणो मोटो छ। हा। आज आयो तो। काई को भजन? आपण बंजारा समाज मीरा मागत। हा। आपणे गोरमाटी समाज होळी बाळत। होळी बाळत। बंजारा समाज दांडो काढत। हा। आपणे बंजारा समाज गोटा घसत। वा, वा। भिया। आपण बंजारा समाज होळी बाळे, कत कत बाळे, कना कना बाळे। होळी कत कत बाळे। पहिला होळी कत बाळे? सट्टा प्रश्न तोने खाली निमे के जाऊन दुसरा। वा। पहिला फर्स्ट बाळे जो। हा। खेराळी पट्टी। हा। दुसरा होळी बाळे राजस्थान। हा। तीसरा होळी बाळे, हा, भाद्रगुंड कुप्पळ बाळे। चौथा होळी बाळे। शाबास। दांडी थांडे। हा। कत कत बाळे? अशी वाणी रकान गोरमाटी समाज होळी बाळे टेमे पर कुणसे कुणसे वेते वीर सूर। वा। जना केर सगाई हुई ती, जना केरो वाया लागो तो। बोल गो भीमा नायकेरो तू। बारीक को भजन वाचवानी सावित्राबाई ती लढाई मध्ये मारो। हा महाराज। सावित्राबाई मध्ये कुलूचो। हा, जत्रा आवा जत्रा। एक वेळा खंड करके। जत्रा आवा जत्रा करले तक जाणो। ए वेंडो। हो। कोई आवे, कोई जावे, कोई माई जोग समावे, मुंगेवडा, मोगरा, तल्लीवडा, बाण, धळोगडो, हसरो, पातळी, शिवार, गुरु बाबा, सुना सुना के दाग दिले तो। वा, वा, वा। बराबर? हा। दिने तो दिने। दिने तो दिने, पण गुरु बाबा सदा सदा कसेन के। तम भिक्यान रेख्याती भाई वेते। हा। भिक्यार वाया रेख्यान दाग दिने। वा। भिक्या नानक्या, भिक्या नानक्या रे। पचा? ओर केती वाया लगाए? हमारो किशन जाधव एकलोच भाई वेतो। वा। एकलोच भाई वेतो ना, नारळेन दिने। हा। नारळ कोण छ? हाव नी। नारळेन का दिने? नारळ आपणो काई लागच केन दिने हो? आपणो काई लागच के नारळेन दिने? काई आपणो भाई लागच? काई भिक्या लाटी नारळ वाया करे वाला? भिक्यार वाया किदे ना, वजो को भाई नानक्या रेख्यान दाग दिने। हा। एकलोच भाई रच। हाव। जना नारळेन दाग दिने। नारळ आपणो काई लागच के नारळेन दिने? ओकरा धडकीन देते ते। देते ते पहिले। लार ओकरा वेती धडकी, कुणी वेती। हा। ओकरा धडकीन देते ते। आप नारळेन देरेस मारा। नारळेन देरेस। वो कसेन देच? हा। जेर सारू, वा। ओकरा धडकी बुडगीच से। चटाई यायच, चटाई के हात मध्ये। हा। ओकरा धडकी से बुडगीच। चटाई देती यायच। हा। बंजारा समाजेर माई घणी वाते छ। घणी वाते छ। हा नी। अभ्यास करणू लागत छ। पोथी वाचणू लागत ना, खाईन बोंद्या म्हणस। म्हणजे बोंद्या खाली नी मांगले छोटू परवा। जेर सारू, हा बा। राजस्थान काहीतरी लढाई हुई। आपणे बंजारा का कच? वा, वा। आपणे लंबाणी का कच? हा। आपणे गोरमाटी का कच? हा। आपण मूळ कतेरो छ? वा। सावित्राबाई चार घंटा शेकडा जाच। खाली पाणी पिऊचू पिना कच बाई। हा। जेर सारू भजन कच बाबा। हन्नू नाची बाई, हन्नू किरी बाई कसी। आज आयो छो गोरू संस्कृती भुलारीच। हा। पण ये गोरून आपण काही देजारेचा। काही कळारेचा। आपण गावड्यारो धर्मच। हा। आपण गावड्या काही केजा मत गोदूर माते थोडा तो हरदेर कडचो। बाई मोठ भिया मोठ तो शेर घरेमच। ईश्वर घरे माईच। हा। छेळी रो। हो। म्याऊ कच। हा। कुत्री। हा। वाव वाव किदी कच। हा, ई गावडी। शिपी म्याऊ किदी कच। हा। आपण इन्सानचा खडखावळ गावडी का? हाव नी। पालो चाब्याळ छेळी का? हाव। कोटी कोतरे कुकडी बनात का आपण? वा, वा, वा। आपण अन्न पाणी खावाळे इन्सानचा। शाबाश। इन्साने सरीकोस कार्य करेरोच। हाव नी। हर काही बोलेरो का? बोलेरो कोनी। अनु कोनी बेडो काही बी बोले। से तहसील उठ गए, परण्यारी के संग। हा। कळी कोनी काई वार्ता कूचू। वा, वा। परल न्यारी। हा, दुसरेर बाई। दुसरेर बाई। हा। पर घर की न्यारी। हो। गळेर चुरी छी। हाव नी। म्हणजे बाई पुरी नजर की तुझे तो आपण छरी के नाव तो गळे पर मालम छे। हा, हा। पर घर की न्यारी गले की चूरी मत लगाव आंग। रावण जैसे दसी रूठ गए परण्यारी के संग। शाबाश। रावणे सरीके दसी मुंडी कटगी, वजे केर बाई सारू। दुसरेर बाई सारू। सीता सारू मुंडी कटगी। दुसरेर बाई के मुंडी। काय तो कोटी कोटी यज्ञ करणार जो माटी वेतो। रावण सूर। सत्ता देवेती मोटो वेतो। रावण सूर। रावण सूर। वा। काय नायकाशो माटी कोनी येतो। हाव नी। एक गरीबेर बाई पडेगा नाम खराब कर लिदो। नाम खराब किदो। एक ओडी यात्रा माई मुकाबला बोले तमारो नाम सत्यानाश कर लिदो तमारा सेवा। हाव नी। सारी आजचे गाव में के रहते हो? सारी देशेन फैलगी। महाराष्ट्रेम धर्म छ। हा। महाराष्ट्रेम देव धर्म, देवी देवता छ। बेटे छ। आचे गायकार छ। हा। तुकाराम महाराज देख, हा। ज्ञानेश्वर महाराज देख, हा। बाबूलाल महाराज देख, हा। भजको महाराज देख, राजूदास महाराज देख। करते ते कर्नाटके वा। हाव नी। छे। हातेती गमाली। हाव नी। व्हिडिओ व्हायरल करन। कचकनादार माई अडकेगे होद मला आने कोटरू मारो। ये गोरमाटी के सफाई सर उडगर की इज्जत हात दिने तो आयकोनी। आयकोनी, आयकोनी। सावित्राबाई। मुकाबला लगाडता आणि सत्यानाश करी दे महाराष्ट्र सारे। बोले, बोले फरक। फरक छेनी। काई रे, गजको बाताळे। हा। ए, काई रे? हा। तार बापेर जागीर छे। हा, तार बापेर खेत छे, मारले। रामपूर फोड़ा। हाव नी। एक माटी गुत्ती सावती आरो। हा। आज एक माटी रामपुरेती जारो। आरो। राम राम चोमला। राम राम भीमला। राम राम, राम राम। केवढी जारोची? वारुची कोनी बा? रामपुरे जारोचू कला। गोंद्या चपाती खाले कोनी ताने? राम, तू केवढ जारोची? हा। गुत्ती जारोची। हाव नी। रामपुरे जारोची? हा। ए रामपुरेर लोक ठीक छे काई भाकला। ए तारो मुंडो कसो छे बा? रामपुरेर लोक ठीक छे काई के? हा। गुत्ती वाळो पूछो। वा। ना रामपुरेर लोक तारो मुंडो आचो छे काई? हा, मारो मुंडो आचो छे। मारो मुंडो आचो छे। हा। तारो मुंडो आचो रो तो रामपुरे वाळ बी से आचे छे। हाव नी। मुंडे बोलेर माई फरक छे। फरक छे। भिया। जिबली संभाळायला काढणं पडत। जिबली संभाळणं, कंट्रोल करणं पडत। हा। ते सर्व। वा। मानव जन्म मळो छे रे। एक बार। हाव नवा कर जामा। हाव नी। आचो मला कार्य कर जामा। नेकी बदी कर जामा। कचे? हाव नी। ये मानवा जन्म नयारा। ए, बोल क्या? आपण स्वर्गवासी तो पिसा आवच का आपण सो? आयनी, आयनी। भाई भेने आवच का? दोस्त मित्र आवच का? आयनी। धर्मपत्नी आपण तांडरी साथ निभायवाळा आयनी। आयनी, आयनी। जलम देवेनी जो माँ आयनी। आयनी। बाप आयनी। एकले आयनी। मनक्या जलमेन आरो सोबतेन काई ले जारो। वा। दी भेने जारी जोड सोबत। हा। वो दी भेने कुणसी? वो कुणसीच। एक मनक्या मरगो। मरगो। वन बाळे आय, बाळी आय। हाव नी। अंतिम संस्कार करी आय। वा। फोटो आरे तर दी बाई I. वो कुणसी? सुंदर घुंगटो वळे, छाट्या वळे, हा। शिंगार करलेन दी बाई I. हा। वो बाई कुणसी? कुणसी बाई छे? नेकी। बदी। बदी। हा। हावा। नव। आचो। बला। हा। इतरा रे दारोस काई रे। इतरा रे माडी ये भाडेर घर छ। हा। ये किराई घर छ। हा। शाश्वत घर। वा। पण कार्य आपण किदे। वा, वा, वा। स्वर्ग बी अतच छ। हा। नरक बी अतच छ। पाप किदे। आपणो कार्य देखन बी आपण अमर भाऊ युट्यूब चॅनल। हा। बाई तक कच जारे तो कलावो। कच जारे। भाऊ फलाणी जाग जारे छ। रामपूर तांडे जारे। जारे छ। तो हमारी 10 किलोमीटर तांडो वच भाई। हा। तांडो आचो छ। हा। मैं भी आऊं छूं। हा। राते टेम देखो ना तकलीफ येती आज। हा नी। हमार पवार युट्यूब चॅनल। वा, वा। तांडे तांडे। हा। संदेश। हर एक घटनाचो संदेश दे। संदेश देरो। बंजारा समाजे। इडी भारत देशेमा। आतेरस कोनी देखरे। हाव नी। यूपी आ देखरे। वा। मध्य प्रदेश वा। वा, वा। उत्तर प्रदेश वा। वा। नाशिक वा। वा। आंध्र, तेलंगाना, महाराष्ट्र। जते लगा मोट मोबाईल छ। कर्नाटके लगा देखरे। हा। जते लगा माटी, माटी कम देखरे, मनक्या बाई ज्यादा देखरे। बाई ज्यादा देखरे। टीव्ही, मोबाईल मेले लागी किचने कन, शांताबाई गाना घाले, बाटी करे लागी, चपाती वाटे लागी। काई कम छ काई? जेसर बाबा, हा। ई मनक्या जन्मेला रो तर सोबतेम काई ले जारो छ? काई ले जारो? हावा नवा आचो भला नेकी बदी कतरा जारो छ? हा। सोबत काई कोनी आरो? काई छे? म्हणो अनमोल 84 योनी फरान म्हणो जीवना छ। हा रे बाबा। आचो कार्यक्रम आचो। मेरी तो विनती। जय सेवालाल, जय भवानी, जय गोर, जय बंजारा, जय।